अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला मेरा साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनो गुरु भाई बहना, एक नगर में एक राजा साहेब हलखन और राजा साहेब के 5 पत्नी हलखन। 5 पत्नी हलखन गुरु भाई बहना। ता राजा साहेब महादेव के बहुत प्रिय भक्त हलखन। महादेव पर एक लोटा राजा साहेब ना जाल ढारा खान त हुनका के भोजन करे में अच्छा ना लगा हले। पति पत्नी मिल के छोबो चल जहलखन मंदिर में और मंदिर में जाके पूजा पाठ करा हलखन, जल ढारा हलखन, धूप अगरबत्ती भांग धथुरा चढ़वा हलखन आ चलावा हलखन। पांचों रानी और राजा साहेब। राजा साहेब के 5 पत्नी बियाह कैल खान, लेकिन कोई के ना एगो संतान होल गुरु भाई बहना, कोई के एको गो ना बेटा ना बेटी होल। ता रानी भी मनुआते रखन गुरु भाई बहना की एको गो बेटी रहत हाल। ता राजा साहेब हूँ हमरा के धान खाए वाला हो जथन हाल, हमरा के बुढ़ापा के बाल बच्चा सहारा हो जिथन हाल। राजा साहेब बहुत टेंशन में रखन गुरु भाई बहना। तब गुरु भाई बहना राजा साहेब सुतल हलखन ता महादेव सपना में देलखन कि तोहरा के एक गरीब घर के बेटी से तोहरा के शादी होतो, जुड़वा होतो, एक बेटा एक बेटी, बहुत सुंदर बेटी होतो, आ चंद्रमा नियान महादेव नियान के गुण के तोहरा बेटा होतो। राजा साहेब के जे सपना में आल गुरु भाई बहना कि एक कोई साधु अथुन तो हुनका से बात पूछ लिहा ता तोहरा के संतान हो जिथुन। आ तो राजा साहेब सपना में देखालखन गुरु भाई बहना कि हम सपना महादेव हमरा ऐसा दे दिलखन हा। अच्छा सवेरे हमरा के मिलथन साधु बाबा कोई ता हम का हम ई बात गुरु भाई बहना महादेवे साधु के रूप में अदोहारी पर दिया पास करल करहलखन राजा साहेब के। जे राजा साहेब कहलखन कि बाबा बाबा, बाबा के हाथ जोड़ के प्रणाम कैलखन गुरु भाई बहना आ बाबा के बोलेलखन, कहलखन कि आवा बाबा, गोड़ धोवेला पानी दलखान, भोजन करेलखान, बहुत इज्जत किलखान कि बाबा हमरा के 5 गो शादी होलो हा, लेकिन कोई से हमरा एगो संतान ना हको बाबा की बुढ़ापा में हम सबके निमाह कर सके। बाबा इतना हमरा के धन दौलत है और राजा साहेब हूँ कि 10 कोसी इतना राजा साहेब ना है जे इतना हम राजा साहेब हूँ बाबा, हमरा के एगो बेटा ना बेटी है बाबा। कहलखन बाबा की देखा तोहरा के एक नौवा के बेटी गरीब हो जेकरा से तोहरा के शादी हो तो सिमानी नाम के एक बेटी गांव में कुमार हको जेकरा से गरीब घर के बेटी ओकरे से तोहरा के शादी हो तो और ओहरा से तोहरा के जुड़वा बेटा बेटी हो तो एक बेटा एक बेटी। बेटा हो तो कि चंद्रमा नियन चमचम करतो और बेटी हो तो कि तारामती नियन सुंदर हो तो चंद्रमा नियन बेटा रथान कि जैसे कि महादेवे हखन, महादेव के गुण वहां पर आल है और तारामती नियन बहुत सुंदर बेटी हो तो जे कहलखन। गुरु भाई बहना का कहलखन राजा साहेब की ढोलहा दिलवा दलखन कि सिमानी नाम के गरीब के बेटी कौन हखन जे लेके हमरा तरियावा। अब तो ठाकुराइन का कहलखन गुरु भाई बहना की ठाकुर जी मारल हलखन नौआ, उ नौआ मारल हलखन जे उ नौनिया लेके अइलखन राजा साहेब तर। कहलखन की बात है राजा साहेब? कहलखन कि तोहरा के बेटिया से हम शादी करबो, सोना चांदी हीरा मोती जितना पैसा लेना हको जे ले लिहा, लेकिन तोहर बेटी से हम शादी करबो। अब तू नौनिया बेचारी के मन में लगल कि बाप रे हमरा से राजा साहेब बेटिया से बियाह कर लेथान, जान मार देथान, का करथान। कहलखन कि राजा साहेब हम हाथ जोड़ हियो, हम तो गरीब हियो और तू राजा साहेब हा, तो तोहरा ही कैसे के हम शादी कर देम राजा साहेब? हमरा के तोहरा ही औकात हको, हमरा ऐसा तो तोहरा ही नौकर चौकर रहा को। कहलखन कि ना ना, जे बियाह करा बेटी के आ तोहरा सोना चांदी हीरा मोती पैसा के जे खोजबा जे तोहरा के देब। अब तो नौनिया बेचारी डर से गुरु भाई बहना बेटी के बियाह कहलखन कि अच्छा राजा साहेब करबो। गुरु भाई बहना दिन उन बैठ के राजा साहेब बहुत धाम धूम से उ गरीब घर में जाके नौनिया ही बियाह कर लेलखन। गुरु भाई बहना ता राजा साहेब के यह कोहबर लगे लगल, फूल से सजे लगल कि आज सुहाग रात्रि है भाई, ता राजा साहेब के ता बढ़िया से न सेजिया लगता है, बिछामन लगल, फूल सजलाई। तब बेचारी गरीब घर के बेटी हले ता का पता है कि कौन चीज की हो रहा है, वो तो बेचारी गरीब घर के है कैसी मानी। गुरु भाई बहना तब वो बेचारी सोचखन कि का करूं, कौची समान ऐसे कर रहा खान, यहाँ तो सज रहा हा सुहाग रात्रि रा। गुरु भाई बहना पाँचों रनिया तो देखा असी मानी के आ देख के मुंह बिचकावे लगे, क्या राजा साहेब ही बियाह के लिए, अरे ई गरीब घर भूखा घर के बेटी अले हा आ राजा साहेब के सारा संपत्तवा लेके चल जीते, एकरा ही की तो राजा साहेब ही रहते जी, गरीब घर के तो बेटी अले हा जे लगे पाँचों रनिया के। गुरु भाई बहना अब धीरे धीरे समय बीत गेलता, कुछ दिन के बाद 5-6 महीना के बाद गुरु भाई बहना सीमानी गर्भवती रह गेलखन। त राजा साहेब के पता लगल कि हमरा के रानी गर्भवती हखन। त 9 महीना राजा साहेब साथ रहल खान, 1 मिनट इधर उधर ना हो खान, सीमानी के साथ सब घंटा राखन। गुरु भाई बहना अब सीमानी के साथ राखन त 9वां महीना हो गेल ता राजा साहेब अखन त राजा साहेब के तो सगरों के काम रहबे करहा के, त राजा साहेब 9वां महीना में कोई गांव जाय लगल खान। जे कहलखन गुरु भाई बहना की सुन सीमानी हम जाहियो, एगो तोरा के घंटी दे देहियो, आ घंटी तोरा के दर्द पीरा हो तो बच्चा होवे वाला त तू बजा दिहा, त हमरा हवा के जोर से चल जीतो हमरा आवाज, तब हम समझ जीबी कि हमरा के रानी के दर्द पीरा हो रहा है। अब तो राजा साहेब ई बात कह के चल गेलखन तो इन्हें पाँचों रानिया काखन किया तोरा के राजा साहेब बुतरू होवेला रहे देती है ना, अरे मार कट के राजा साहेब बीक देता, राजा साहेब ही नहीं पाँच रानी ही आ छठा में गो तू चली ना गरीब दुखिया के घर के। जे काखन पाँचों रानिया एकाएकी गुरु भाई बहना ताना मारे लखन गुरु भाई बहना। तब बेचारी सीमानी बहुत चिंता में राखन कि हाय रे भगवान महादेव, हमरा के पिताजी हलखान, जेहो पिताजी तो मर गेल खान, माई हमर मसोमात हले जे राजा साहेब जोरे शादी कर देलक, राजा साहेब के संग में जेहो राजा साहेब के पाँचों रानिया का बोला हखन कि मार देथुन राजा, जे लागे हके कि हमरा के बेटा बेटी होवत जे ई रानिया ना रहे देत, जे कैसे उलट पुलट के बात बोले है। अब तक कहलखन कि दर्द होवे से पहला ही पाँचों रानिया की अरे तू राजा साहेब से तू जरी अथी घंटिया बजा के और तू बोलावा कि राजा साहेब आवा हखा। अभी बेचारी सीमानी घंटी बजा खान गुरु भाई बहना ता घंटी बजा खान ता राजा साहेब चाला खान काखन क्यों हो काय से करा सीमानी तोरा के दर्द पीरा हो रहा लोहा जे तू बोला लेला, हमरा के तो काम हको ते एगो गांव चल गेलियो हा, दूसरा गांव चल गेलियो तो तू कहला तोरा दर्द पीरा हो तो ता कहिया ता हम अइबो। फिर राजा साहेब कह के इतना बात चल गेलखन गुरु भाई बहना। फिर दूसरा रानी की कहा खन की अरे गरीब घर के बेटी अइला हा, तोरा राजा साहेब मार काट के बिक देथुन, देखा तोरा 9वां महीना तोरा बच्चा के हको दिन, आ कखने तोहरा के बच्चा हो जिथान, लड़का हो जितो लड़की हो जितो का हो जितो ना हो तो जे राजा साहेब तो चल गेलखन हा, तोहरा के बुतरू कखनो हो जितो जे कोई पता ना हको, तू गरीब घर के बेटी है लहा तो राजा साहेब तोरा मार काट के बीक देतो। जे रानी तो दूसरा घंटी बजा दलखन गुरु भाई बहना, तो राजा साहेब फिर है बात कह के चल गेलखन आ दासी के कह दलखन कि ए दासी देखा ई सीमानी के बुतरू होवे लगतो ता तू यहीं पर रही हा। दासी कहलखन कि ठीक ही राजा साहेब तू जा जहाँ जीवा जहाँ। राजा साहेब गेलखन आ ता फिन रानिया घंटी बजा दलखन। तो राजा साहेब ना अयलखन, कहलखन कि ऐसी के घंटियाई बजा दिलखन हा, रानी के अभी दर्द पीरा होल हा। गुरु भाई बहना अब बेचारी के दर्द पीरा होवे लगल कि माई बाप करे लगल खान। अब राजा साहेब आ रहल खन हा ये ने ता दसिया हा के जे दसिया के का कहल कराखन के रखे का होती, गरीब घर के बेटी है। दसियो तो रहे पांचो रानिये के पार्टी, जे कहे रानिया पांचो जे है दसिया काम करे। गुरु भाई बहना जब का कहलखन गुरु भाई बहना की बेचारी माई बाप करते करते हुनका के जौमा एगो बेटा एगो बेटी होलखन सीमानी के, बेचारी बेहोश हो गेलखन, बुतरू होल ना तब बेहोश हो गेलखन। अब पांचो रानिया का कहलखन गुरु भाई बहना, अरे दासी ई बुतरुआ के लेके उठा के तू बीगाबा जंगल में, बाघ सियार खटास खा जतै और राजा साहेब के ना लागत कि हमरा के बेटा बेटी होल हा। राजा साहेब लेकिन जाना हलखन कि हमरा के दू गो बेटा बेटी एगो होबत, एगो बेटा एगो बेटी, एगो चंद्रा नियन आ एगो तारामती नियन सुंदर हमरा के होबत, भोला बाबा के नियन एकदम हुनकर गुण भोले बाबा जैसन। गुरु भाई बहना का कैलक दसिया की उठा के धारल जंगल में। अब का कैलखन कि सीमानी तर दू गो कुत्ता के बच्चा ला के धार दलखन दसिया। अब दसिया मन में सोचे कि बाप रे हम जंगल में धाराम, अदी जो ना माराती बुतरुआ बक्सियार खटास खा जात त राजवा हमरा के बच्चे देता कि हमरा के जाने मार देते। जे का कैलखन गुरु भाई बहना की वही गांव में एक कुम्हार हलखन, कुम्हार बर्तन पारा हलखन आ सांझ के आवा लगावेला रखले रहा हलखन। जे का कैलखन कुम्हनिया ही जाके ई दसिया की दोनों बुतरुआ के ले जाके हड़िया में ना दलखन। गुरु भाई बहना हड़िया में ना दलखन, जे लगा दासी के ना कि यही हड़ीबा पर अब्बा झोकत ना ती तो जर के खाक होके मर जात। तो राजा साहेब का जाने गेल जे लगल धार के चल गल खन रानी तर। राजा साहेब के थोड़ा देर के बाद लगल, कुछ देर के बाद घंटा भर के कि एक घंटिया हमरा तर बजल हाल त कोई संकट में रानी है खान, तब ये हमरा तर घंटिया बजल हा। गुरु भाई बहना अब बेचारी तो घंटिया बजा दलखन अंतिम में तीसरा बार में की हे महादेव हमरा के पति जी आखन ना आखन मारम की बच्चा, लेकिन हम घंटी बजा देही। अब रानिया बेचारी तो सीमानी घंटी बजा दलखन हाल, यहाँ जौमा बाल बेटा बेटी हो गलखन हाल। राजा साहेब कुछ देरी के बाद अयलखन, जे कहलखन की पांचों रानिया की हाय राजा साहेब देखा ना तू कि बियाह करके लैला हा गरीब घर के बेटी, अरे मनुष्य ना आदमी ना लड़का लड़की पैदा हो है आदमी के, तो ई देखा दूगो कुत्ता के बच्चा पैदा दिल को हा, ई भला जलम दिल को कुत्ता के बच्चा। अब राजा बेचारा संकोच में पड़ गल खान कि कुत्ता के बच्चा कैसे हो गली भाई, एकरा तो साथ तो रानिया साथे हम रहा लिए तो कुत्ता के बच्चा कैसे पैदा हो गेल, ई अचंभा वाला बात है। उ साधु बाबा कहलखन हल कि चंद्रा नियन एकदम जैसे लगे गुरु भाई बहना कि महादेवे उ लड़का हा खान। दिमाग में हुनका निरार में बहुत लाइट मारे आ तारामती नियन एकदम सुंदर बेटी है। उ साधु बाबा तो हमरा के जे कहलखन हल कि गरीब घर के बेटी रहतो ता महादेव नियन चमचम करथान आ तारामती हखान नियन सुंदर बेटी होथान, तो ये कुत्ता के बच्चा दूगा कैसे हो गए, ई दाल में कुछ काला है, ये पांचों रनिया लगाए कुछ करा दिलके जे कहलखन। गुरु भाई बहना बहुत करते करते राजा साहेब घर से मार पीट के सीमानी के निकाल दिलखन, निकाल दिलखन। गुरु भाई बहना ता उ बेचारी सीमानी कहलखन कि हे भगवान हमरा के पिताजी मर गेलखन आ हमरा शादी कैला के बाद हमार मातो मर गेलखन, तो हम रहूं तो कहाँ पर रहूं, चला चल ही अपन नहिरे। जब उ नहिरा गेलखन ता घर दुआर टूटल फूटल है। गुरु भाई बहना उ बेचारी सीमानी झोपड़ा झोपड़ी दे के रहल खन, भीख दुख मांग के खाए लगल खन कि सच्चा बात सच्चा होना है तो होना है, सच्चाई हमरा निकालना है बात, कैसे सच्चाई रहा है, झूठ कते बोलती गुरु भाई बहना, झूठ बोल ही भर बोला है, सच्चा बात रहा जाए एक दिन ना एक दिन 2 महीना 4 महीना 6 महीना के बाद अपना निकल जाए सच्चाई। गुरु भाई बहिना, कुम्हैनिया देखलक कि ई हरीबा में एगो लड़का एगो लड़की है, त कुम्हैनियो हले बांझ, कुमरो कुम्हैनिया बांझ हले, कुम्हैनिया के ना हले बाल बच्चा। गुरु भाई बहिना, कुम्हैनिया सोचला कि हम कहला हल्ला गदल्ला करूं, हम ई बुतरू के पोस लेही, बुढ़ापा के सहारा हो जात दुनू। जे कुम्हरा कुम्हैनिया पोस लेलक। अब बेचारी गरीब तो कुम्हैनिया हइये हलखान, उ बेचारी तकलीफ से कैसू दूध लल्ला के दुनू के पोस लेलखन आ नाम धर देलखन का गुरु भाई बहिना, चंद्रा आ तारामती। कि चंद्रा है के ई तारामती नाम धर देलखन कुम्हरा कुम्हैनिया। अब पोसते पोसते गुरु भाई बहिना 10 साल के कर देलखन, बड़ा कर देलखन। बड़ा हो गेलखन ता पढ़ाखन लिखाखन, ता जाखन चंद्रा आ तारामती खेले, त हुनका के कुल काहे गांव के आदमी कह रे, कुम्हरा कहाँ से बाल बच्चा ला के दोसर के रख लेल के है, अरे ई दोसर के बाल बच्चा है, अजे एकरा तर कुम्हरा राख लेल के, केकर बाल बच्चा के राख लेल के। जो चंद्रा आ तारामती आके बोला हखन कि बोला माई, हम केकरा के बाल बच्चा ही जे हमरा के कुले खेल ही, त हमरा के ताना मारा हके। कहलखन कि ना बाबू, कोई के ना, हमरे बेटा बेटी है। उ ना बतैलखन गुरु भाई बहिना। लेकिन राजा साहेब मन में सोचलखन कि कुम्हरा के बाल बच्चा ना हले कि हमरे पुतरुआ के दसिया से भेजवा दिलक पाँचो रनिया, ई दाल में काला है, काहे कि ई बात कुत्ता कैसे हो जीती, हम रानी साथे रहली हाल। आज ई बात के बहुत राजा साहेब संकोच में हो गलखन। गुरु भाई बहिना, कुछ दिन के बाद 10-12 साल के हो गलखन ता कुम्हरा बेचारा मर गलखन। मर गलखन जे कुम्हैनिया बेचारी सबसे कहा हलखन कि देखन हमर बेटवा के चंद्रा निये के नाम धैलियो, जे लगा को कि हमरा के भोले बाबा हखन, हुनके नियन उ लाइट मारा हखन, अहू बहुत ज्ञानगर हखन। आ देखा तो तारामती तारामती परतूत परे है सुंदर, ये कितना सुंदर हमरा के बेटिया हके। जे राजा साहेब ईसन बतिया सुनलखन अल गुरु भाई बहिना, जे कुमरा के घर गेलखन आ देख लेलखन तारामती के, लगल राजा साहेब की हमरे बेटिया है की तारामती की, हमरा के काहे की साधु बाबा कहलखन अलना कि तोहरा के बहुत सुंदर बेटी होतो, अब भोला बाबा नियन एगो बेटा होतो, एगो बेटा एगो बेटी होतो। लगे कि कैसहू रानियन के अच्छा ना लगल जे बिगवा देलक। राजा साहेब कुछ ना बोललखन, घर चलखन। चल गुरु भाई बहिना ता राजा साहेब पूछखन कि बोला सच्चा बात कि हमरा के बुतरू के का कैला, कखन कि ना जिए हे कुतबा हालो दूगो, जो तोहरा के रहते तो हम सब झूठ बोलती है। अब पांचों रनिया के गाड़ में फुकुर फुकुर लोबा फटल करे है कि बाप रे बाप, करेजा हल हल हो रहा है गुरु भाई बहिना कि रजबा तो जान आते बच जाता, हमरा बच्चे देता है मार देते। कुल्हे रनिया चारों रनिया तो फुसलावे में राजा साहेब के रह गेलखन। एक रानी की कहलखन कि कहलखन ना कि सुना बुतरू मर लो कि बच लो, कहलखन कि जा ही देखे, हम तो कुम्हरा के अब्बा में ना देलियो हाल जे कि मर जीती, रात भर में अचिया झोंकती ता जर जीता, तो देख के आवा ही। अब तो मार कोड़ा उदासिया के बड्डी मार मालखन, बड्डी मार मालखन गुरु भाई बहिना। तब तो कुम्हरा बेचारा मर गेलखन हाल, आ कुछ दिन के बाद कुम्हनियो मर गेलखन हाल। तो उ चंद्रा आ तारामती अलग गांव से चल गेलखन हाल, डेरा लेके रहा हलखन, डेरा लेके रहा खान आ वैद वाला काम करालखन, जड़ी बूटी पीस के बेचा हलखन, तो अपना पेट के रोजगार करा हलखन कि हमरा कैसू तो कमा के खाना न है। ओजा पूछलखन कुम्हनिया तर की ई कुम्हनिया के बेटवा बेटिया हली चंद्रा आ तारामती जे कहाँ गेले। ओजा के आदमी बोललखन कि अरे एगो के किराया एगो ही जाके ले ले हको चंद्रा तारामती जे कहलखन। गुरु भाई बहिना उ बेचारी दसिया चल गेल खोजते खोजते, आ जेकरा ही चंद्रा आ तारामती डेरवा लेके हलखन हुनको नि संतान हले, ओहो बांझे हलखन। बहुत ही चंद्रा के तारामती के मान इज्जत कर हलखन, देखलखन कि अरे हमरे ही किराया लेके रहा खान, हमरा के बुढ़ापा के सहारा हो गेल खान, जे इतना तेज तराज राजा साहिब के बेटा नियन हा खान ता जे लगल। गुरु भाई बहना जाके का दासी कहा खान की ए बेटी तारामती तोहरा के हम चाची हियो मौसी हियो करे लगल खान, जे तोहरा के केस कितना सुंदर है कोई बेटी। तो कहलखन कि ये चाची त तू हमार चाची हला त अइला हल नहीं काहे पहले से। कहलखन कि एहे से नहीं आवाली बेटी कि तोहर मैया मर गेलू त बड़ी हमरा के याद आवा हलो, तोर मैया जिता रहलू बेटी त तो अबे करा लियो, आ त तोहरा के मर गेलो माई त सोचनू बड़ी दिन के बाद चल ही जरी मिल आवे चल ही बेटिया। त कोई बतिया तारामती पूछखन त उदासिया उलट पुलट के बतिया झाँक देखन, अपन बतिया के ऊपर करखन आ तारामती के बतिया के झाँक देखन। गुरु भाई बहना बेचारा तो कुम्हरा कुम्हनिया दुनू मर गेले हाल, तो किराए लेके रहल खान चंद्रा आ तारामती। त तो अनाथ हो गल खनल गुरु भाई बहना, अनाथ हो गल खनल। ता कहलखन कि ए बेटी जो तोर केसिया बड़ अच्छा लगा को, अरे केतरी के फूल रखबा ना तो और सुंदर हो जीवा, जे केतरी के फूल मंगा लिहा तो और सुंदर हो जीवा। जे सोचलखन कि केतरी के फूल कहाँ मिलते चाची, त कहलखन कि ये बेटी सात समुंदर के पार मिलतो केतली के फूल। कहलखन अच्छा चाची हमर माई मर तो पहले से ना आवा हला, आई अब अला हा हम तोरा चिन्ह हियो ना जाना हियो। जे कहलखन तब चल गल खान, ये चल गल खान दासी रानी से कहे कि ए रानी हमरा तो केतरी के फूल लावेला बता दिलियो हा। ता उ चल गल खान हा सात समुंदर के पार हो, तो उ तो चंद्रा रहथान मर जैथान, ई तारामती के जान मारना कौन बड़गर बात है को मार देबो। कहलखन कि ठीक हो। अब तो जड़ी बूटी लेके अइलखन हा चंद्रा, ता अभी तारामती बहुत झेल मचावे लगलखन कि भैया हमरा केतरी के फूल चाहिए भैया, केतरी के फूल चाहिए भैया। त कहलखन कि ए बहिन केतरी के फूल कहाँ पर मिला हो, तो कि सात समुंदर के पार मिला हो भैया। कहलखन कि ए बहिन जैबो त बचबो, कहलखन ना लाइबा त लाबा भैया ना तो हम रूस जीबो। कहलखन कि ठीक हो हम लावे जाहियो। उ राजा साहेब के तो बेटे हलखन और राजा साहेब हलखन डेरवा ले ले हलखन, जे हो किराया पर हलखन गुरु भाई बहना जे हो हलखन राजे साहेब घोड़ा पर बैठल खान आ जाय लगल खान। जैते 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 बड़ी दूर चल गलखन, जंगल के ओर पहुंच गेलखन। तो एक रक्षिनी मिलल गुरु भाई बहना, जे रक्षिनिया झपोटे ला कैलक, झपोटे ला कैलक। जे कहलखन कि राजा साहेब के बेटा हलखन ता तो ई लूर से पैरवे करालखन गुरु भाई बहना, कुछ तो राजा साहेब के बेटा लूर गरे ना हखान। त का कहलखन कि आय फुआ तू का कहा फुआ, हम तोहरा के भतीजवा नहीं हो, तोहरा ला भोजन कितना बढ़िया ले लियो फुआ, बाघ सियार चीता कितना बढ़िया ले लियो, तोहरा के भोजन खाए लगी। कहलखन अरे बाप रे बाप इतना अच्छा भतीजा हमरा कहिनो ना मिलल हल, तोहरा के ना चिन्हयू बेटा। आय फुआ हमर मैया तोहरे जौरे ना रहा लो, हमर मैया मार गेलो त नहीं आवाले, त कहली कि जरी चली फुआ दने। कहलखन कि अच्छा बेटा त काम काम से ने ना बेटा। कहलखन ये फुआ हमरा काम है कौची, केतरी के फूल लाना, केतली के फूल हमरा के जरूरत है फुआ। कहलखन अरे बाप रे बाप तू बचमा बेटा सात समुंदर के पार हौ, ओने तो राक्षस रक्षिणी के बास हौ खालिया, जे तू एने ना बेटा। कहलखन कि ना फुआ बतावा। कहलखन कि अच्छा बेटा जाता तोहरा के आशीर्वाद दे हियो, कुछ दूर जइबा त तोहरा के राक्षस मिल जितो, तो ऐसी मामू बना लिहा आ बना के चल जइहा। कहलखन कि ठीक हो फुआ जाहियो। गुरु भाई बहना चल गेल खान, घोड़ा पर चढ़ल गेल खान, गेल खान ता ओहे राक्षसवा मिल गल खान, राक्षसवा मिल गल खान। राही में जैते जैते तक राक्षसवा झपोटे लकील खान कि झपोट लें। तब राजा साहेब के बेटा हलखन राजा साहेब, जे कहलखन कि आय मामू हमरा के तुम्हारा भगिनमा के ना चिन्हा मामू, तोरा लगी देखा तो मामू बाघ सियार चीता हरिंग कितना बढ़िया बढ़िया मांस तोहरा ला ले लियो हा, खैबा ना मामू। कहलखिन आय भगिनमा हम तोहरा के ना चिन्हिया। आय मामू हमर मैया तोहरे जौरे ना रहा लो, मैया हमार मार गेलो त बड़ी दिन के बाद हम अलियो हा कि चल ही मामू से जरी मिल ले। कहलखन कि आय भगिनवा त काम कम हुए नहीं ना भगिनवा। कहलखन ये मामू हमरा केतरी के फूल के काम है मामू। कहलखिन हाय हो राम, काहे लाइना भगिनमा, अरे ओने राक्षस रक्षिणी के हकौ खाली बच्चे देतौ तोहरा मार देतौ, हम तो माया लगतौ कि हमर भगिनमा हकै, कहना ता मान लेलियौ, लेकिन हम तो नहीं कुछ करबो, लेकिन ओने बच्चे देतौ भगिनमा, त कैसे मिलती मामू हमरा के बता दा। कहलखन कि अच्छा ठीक हो भगना, तोहरा के आशीर्वाद दे दे, चल जा, कुछ दूर आगे जाइबा तब ना माँ भगना राम एगो तोहरा एक सच्चा बात केतरी के फूल के बारे में बतैतौ। कौन राजा साहेब के बेटी के रखले हो एक रछीनी, वही तोरा सत महल के भीतर में रखले होतौ, वही तोरा केतरी के फूल के बारे में तोरा बतैतौ, और कोई नहीं बतैतौ भगना राम, ओने खाली राक्षस रछीनी के। कहलखन कि अच्छा ठीक है मामू जाही। जैते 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 पहुँच गेलखन वह रछिनिया तार। रछिनिया का हले कि जंगल में जा हले त रछिनी हो जाले, आ अपन महल में आवा हले त रानी बन जा हले। जे कहलखन कि गेलखन त सात महल के भीतर में कोसुम नाम के लड़की हले राजा साहेब के बेटी, राजवा रनिया के खा गेलखन हल रछिनिया, आ बेटिया के रख लेलखन हल कि हमरा के बेटी है। जे उ सुतल देखलखन सात महल के भीतर में, जे कहलखन कि बाप रे तो सुतल है भाई, उठते ता अब बताते पूछते। जो का कैलखन कि पैखानवा के बगलवा में नुक के छिप गेलखन। त रछिनिया आयल, रछिनिया आयल त उठल, त उठल त अब तो बाथरूम उथरूम सुतल सुतल उठा गुरु भाई बहना, त बाथरूम में लैट्रिन में न जाहा। जे का कैलखन कि बाथरूम में जा रहलखन, जैसे हथा पकड़ लेलखन, आ नाम हले ओकरा राजा रानी के बेटिया के का कोसुम। कहलखन ये बहिन हमरा के तू बता बहिन कि हमरा केतरी के फूल के जरूरत है। कल के अरे बाप रे बाप तू ही ना भाईबा, हम राजा साहेब के रानी के बेटी ही हो, हमरा के माता पिता के मार दिलको हा, आ मार दिल के हमरा के ई रछिनिया रख लेलको हा, अब यहे रछिनिया बताई तो हम ना जानू भाईबा, दोनों के यहाँ से तो फैसला करना है। त कहलखन कि चंद्रा की ए बहिनी तू ना खड़ा कर दिया, कहिया ना कि हमरा बेटी नियन पोसला हा, ता हमरा केतरी के फूल सपना में देख लिया, हमरा के बता दा। कहलखन कि अच्छा भाई बा, बाप रे बच के रहिया ना तो खा जीता, ई बन जाओ रानी नियन, फिर निकला तो रछीनी हो जाओ। हमरा देखा भाई बा सात महल के भीतर में रख ले हाव, जाओ तो हमरा सुंघा दे हो कुछ, आई आवा हो तो हम उठा के हमरा खिलावा पिलावा हाव, हम तो बाथरूम में जा रहा भाई बा, जे 12 घंटा के टाइम हो भाई बा। कहलखन कि ठीक हो, उ तो छिप गलखन, आ उ अयलखन आ बाथरूम से अपन पड़ गेलखन, आ पड़ गेलखन ता कहलखन कि ए माई तू बेटी नियन हमरा के पोसला हा पालला हा, आ ता हमरा के बता ना दाजरी कि केतरी के फूल सपना में देखनुआ कि कैसन केतरी के फूल रहा है, कहाँ पर केतरी के फूल है, जे हमरा के लागा हा को बेटी नियन ना हमरा रख ले हला। कहलखन हाँ, अरे ता केतरी के फूल तोहरा के बताइयो, अरे केतरी के फूल है कैसे, तालाब में एक संदूक में करके चिट्ठी लिख के आ ओहे के चिट्ठिया के जे पढ़ता जे केतरी के फूल के बारे में जानते, तलौआ में नावल है। जे कहलखन उ रानिया जो रछिनिया हखान, जो रानी बन जा हखान, आदमी नियन होल रहा खान, आ निकला खन चारा चरेला त यहाँ पर रछिनी हो जाखन। कहलखन कि ठीक हो, अब तो रछिनी निकलल खान, यहाँ से चल गलखन चारा चरे लगी, चारा चलेला चल गलखन गुरु भाई बहना ता का कहलखन कि अब कहलखन कि देखा भाई बा ई हकु तालाब कुछ दूर आगे जे मत तालाब एक हो, उ तालाब में एक संदूक हो, आ संदूक में चिट्ठी लिख के आ ओकरे में धाइल हो, उ चिट्ठी पढ़ के आ कैसे तोड़ना हो नहीं तोड़ना हो जे तू जानिया भाई बा, यहाँ से दोनों के सुफल होके जाना हो, हमहू राजा साहेब के बेटी हूँ भाई बा, हमर माई बाप के खा गलो हा, हमरा के रख लेलको हा, आ सात महल के भीतर में रख ले रहा भाई बा, जे जो जे का करिया भाई बा कि गोता मार के तलैया से आ निकाल लिहा उ संदूकवा, आ ओरे में चिट्ठिया लिख के आ धैल रहतो। गुरु भाई बहना आ एने बेचारी कोसुम नाम हले रजवा के बेटिया के, जे कोसुम की कैला कि महादेव से विनती करल कि हे महादेव दया करिया, महादेव दया करिया महादेव, जे भगवान से विनती करे लगल खान गुरु जी से अपन। गुरु भाई बहना ई तो चंद्रा जाके आ का कैलखन कि नदी में तालाब में गोत्ता मालखन त पेटी संदूक निकलल। संदूक में एक चिट्ठी लिखल हले गुरु भाई बहना। चिट्ठी में लिखल हले यही कि ये जे केतरी के फूल जे तोड़तै आ एक बूंद दूध गिर जैतै केतरी के फूलवा से तोड़े से तो हजारों राक्षस जन्म ले लेते, जे हले लिखल। कहलखन कि ओ ठीक है, हम तो एकरा तोड़ छोड़बी। चंद्रा कहलखन। गुरु भाई बहना तोड़े लगलखन त गिरे लगल दूधवा, तैसे पोछ के अपन देह में रगड़ लेलखन, एको बूंद गिरे ना देलखन, अपन देह में रगड़ लेलखन। जब रगड़ लेलखन गुरु भाई बहना त हजारों राक्षस इतना काबू हिनखा के हो गए चंद्रा के। राजा साहब के बेटा तो ज्ञानगर है न हलखन, वो राजा साहब के बेटा हलखन, बीक दिलक हल तब न बेचारा वैदगिरी के काम करालखन गुरु भाई बहना। तब का कैलखन कि केतरी के फूलवा लेके अयलखन, लेके अयलखन जे कहलखन कि ए बहिन तोड़ के लेके अयलियो। कहलखन कि अरे बाप रे बाप, 6 घंटा बीत गेलो भैया, आ 12 घंटा के टाइम है, और रक्षिनिया चली तो रनिया आ के अयतो त अज्जे परी भाषण में कर देता, तोरो कर देतो भाषण, हमरो कर देतो भाषण। जे चाल जे कहलखन कि ए बहिन ई फूल गिरना ना चाहिए, तू बढ़िया से रख लिया, घोड़ा पर बैठ जा, आ तोरा में केतनो रेसी मिले जीवो त डरिया ना। कहलखन अरे बाप रे बाप, गिर जाम त जे भाषण में हो जाम, ई राजवा के राजा साहेब हखन जे हो भाषण में हो जीथा। उ बेचारी कहलखन कि अच्छा भाई बा, हम तो फूल बढ़िया से साड़ी में कर के बढ़िया से बांध छान लेवाओ त ना गिरतौ, लेकिन हमें नहीं गिरियो, बड़ जोर से तू ले जिमा भाई बता। कहलखन कि ना ना गिरमी बहिन, चल। भाई बहिन के रिश्ता रख ललखन गुरु भाई बहिना, चल गेलखन। चल गेलखन त चढ़ा के जैते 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 उ रछाछवा मिलल रहिया में, आधा रहिया मिलखन हल ता रछाछवा मिल गल हल। त कहलखन कि अलियो ना मामू, तोरा ला बाघ सियार खटास लेली के हमर मामू खैथान, बढ़िया बढ़िया भोजन लेके अलिया, मामू से ऐसी मिले जाम, हमार एक तो माई मर गेल हल। कहलखन कि अरे भगिनमा कहाँ से मिलू फूलवा केतली के? कहलखन कि हाँ मामू मिलो, सा समुंदर के पार हलो। कहलखन कि बाप रे बाप, जितना जल्दी जो भगिनमा तोहरा के आशीर्वाद दियो, खुशी रहा, आनंद रहिया, मस्त रहिया, चल जा, हम तो भगना मान के तोहरा के कुछ ना कैलियो, जितना जल्दी से चल जा। इन्ने खाली राक्षस के संख्या भगना राम। वहां से चलल खान त चलते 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 अपन फुआ तरल खान, फुआ तरल खान गुरु भाई बहना ता फुआ के कहलखन कि ला फुआ बाघ सियार खटास हरिंग ले लियो तोरा के की भोजन करथन हमर फुआ, एक तो हमर माई मर गेल हल ता फुआ से ना मिले आवा हली, आई अब तो मिल लेही। कहलखन कि बेटा तोहरा के लेके आई ना फुलवा बेटा, त कि हाँ फुआ लेके अलियो, के जब मिलू बेटा, ताकि सात समुंदर के पार तू ही ना बतैला हाल की बतैथान, जे वही रानिया बतैलखन ता ले अलियो। कहलखन बाप रे कैसे तो रानिया खैलकू नी बेटा, हमरा तो फुआ ही तो माया है और बाकी रछिनिया के माया लगता, खुशी रहा, आनंद रहा, मस्त रहा, चल जा बेटा, आशीर्वाद तोहरा के दे दियो, जितना जल्दी घर अपन पहुंच जा। गुरु भाई बहना घोड़ा पर बैठले हलखन आ चल एलखन अपन घर। आ एन्ने तो तारामती असरा जोहले हलखन की बाप रे हमर भैया केतरी के फूल ला के देथान ता हम अच्छा लगम जे। तब गुरु भाई बहना लेके एलखन, लेके एलखन हलता बहिनी खुशी हो गेलखन कि वाह हमर भैया फूल लेके चल एलखन। लेकिन देखलखन कि कोसमा हाके ना एगो लेके एलखन, हाँ जेकरा त बेचारी नाराज हो गेलखन कि भैया हमरा तो अब ना मानथान, भैया एगो के आव लेके चल एलखन। तब गुरु भाई बहिना एन्ने तो लेके अपना बहिन के चल एलखन और ओन्ने दासी हलखन जे रानी के कहलखन कि अब तो केतरी के फूल लावे ला पेठा दिलियो सात समुंदर के पार, तो बचथिन चंद्रा, अरे तारामती के तो जान मार देबो ना बचथुन। कहलखन कि बाप रे बाप हमरा तो जान परान जा रहा है, पाचो रानिया का खान आदि जो बच जाती राजवा के बेटवा बेटिया मिल जात ना हमरा बच्चे ना देत, जितना जल्दी मार काट के फेंक देती रजवा जे कहलखन मनमा में सोचखन पाचो सौतिनिया मिल के। तब गुरु भाई बहिना अब तो उ बेचारी कोसुम कहलखन कि आई भैया तू तो अपन ओने से केतरी के फूल लेके चलेला, हमर समय कैसे जैती भैया। कहलखन कि आई बहिन हमरा से तू शादी करला, तोहरा के समय बढ़िया से चल जीतो। तब कहलखन कि यहीं पर ही करला। तो कहलखन कि चंद्रा की ना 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 चलम मंदिर महादेव के हखन, रख भभूति जा ढाइल है, 5 फेरा घूर जाम और वहाँ राख भभूति लगा के अपन शादी कर लेम। जे कहल खान मंदिर में चल गेल खान चंद्रा और कुसुम, आ जाके कुसुम दोनों मिल के आ चंद्रा शादी ब्याह मंदिले में राख भभूति लगा के कर लेलखन। गुरु भाई बहना ता एने तारामती एलखन जे काखन किया भैया हमार समय कैसे जीती भैया। कहलखन कि ए बहिन तोहरा के शादी करबी राजा साहेब के बेटा से, अब बड़ ढूंढबो तोहरा के। अब तो बड़ ढूंढे ला चल गेलखन। कहाँ चल गेलखन गुरु भाई बहना? वो अपन घरवे चल गेलखन की सीमानी पैदा देलखन ना, जाहे घर अपन पहुंच गेलखन राजा साहेब ही। राजा साहेब ही गेलखन कि हमरा के एक लड़का चाही, हमरा के शादी करेला है बहिन के। अब राजा साहेब तो चिन्ह गेलखन कि बाप रे हमरा के लगे है कि बेटवा है, ये पांचों रानिया झूठ बोल के बेटवा के हमार भेजा देलक, बिगवा देलक दस्य से। आई जैसे कहे कि साधु बाबा बतैलखन कि महादेव नियन दिमाग के चंद्रमा नियन निरार में चमकतो और सही लगा हा के, ई तो लगा हा के कि चंद्रा है हमार बेटवे ही है। कहलखन कि ए बाबू तू सुना ना, तोहरा के बहनी के शादी हीरा मोती सोना चांदी पैसा कौड़ी दे के शादी कर देबो, लेके अपना के बहनी के आई हा। कहलखन कि ए राजा साहेब सुना, हम तोर गरीब ही गो आ तू राजा हा, तो राजा साहेब हम कैसे लेके चलबी अपन बहनी के, तू ही हमार झोपड़िया में आई है ना। अब राजा साहेब गेलखन हता तारामती के देखा अखन तक कि बाप रे, कहलखन अल साधु बाबा की तारामती नियन सुंदर हो तो तोहरा के बेटी और चंद्रा नियन बेटा रहता, ये तो दोनों बेटा बेटी हमरे हखन जी। पांचों रनिया झूठ लूच बोललखन, ये कहलखन कि तू तो हमरे के बेटा बेटी है। अब तो चंद्रा तारामती लटक गेलखन राजा साहेब में, राजा साहेब में लटक गेलखन त लेके अपन चल एलखन घरे, आ घरे लेके एलखन जे कहलखन कि ई का कैला हमरा के बेटा बेटी है, तू हमर बेटा बेटी के बिगा देला है। दासी तो सब बात बता दलखन कि कुम्हरा के हड़िया में ना देली हाल, आ वही अब कुम्हरा कुम्हनिया पोस लेलखन जे कहलखन। तब राजा साहेब तो कहलखन कि कुम्हनिया ई बात बोलबे कर रहलखन, सब बात तो कुम्हनिया कहबे कर रहलखन। हमरा के साधु बाबा आशीर्वाद देवे केलखन कि एगो बेटा एगो बेटी, चंद्रा नियन बेटा रहतो आ तारामती नियन बेटी रहतो, तो सब कुछ तो हमरे साबुत होबे है। कहलखन दासी के कि तोरा के दासी मारते मारते बर्बाद कर देबो, जा हमर सीमानी के लावागान, सीमानी के लावागान इज्जत के साथ बढ़िया से कपड़ा लत्ता ले जाके रानी के तरह लेके अइहा। अब तो दोनों बेटा बेटी चल गेल खान अपना माई घर नानी घर चल गेल खान, आ जाके लावे गेलखन गुरु भाई बहना लावे गेलखन वहां से। ता सीमानी अपन चिन्ह गेलखन कि बाप रे हमरा के बेटा बेटी यहे लगा है के, आ बेटा बेटी दोनों लटक गेलखन सीमानी में। आ लटक के कहलखन कि सीमानी की देखा एक दिन हम सच्चाई लगी यही लगी बचली हाल कि हम काहे लगी मर जाऊं, दुख करम त करम लेकिन एक दिन सच्चाई ना सच्चाई बात होना ही होना। गुरु भाई बहना एक दिन सच्चा बात साल भर 6 महीना 2 साल 4 साल में सच्चाई बात निकालिए जाए, झूठ कते बोलते, झूठ बोल भर बोला है कि अपन मुंह से सच्चाई निकल जाए। गुरु भाई बहना ये सच्चा बात है। अब इन्हें सीमानी आया चंद्रा आ तारामती आ दासी अल खान राजा साहेब ही। तब राजा साहेब ही अल गुरु भाई बहना ता राजा साहेब का कहलखन कि बाप रे हमरा तो 5 गो रानी में एको गो के बाल बच्चा न होल हल, आ हम जे गरीब घर में ठाकुर के बेटी से बियाह कैली, आ जेकरा हमरा एगो बेटा एगो बेटी, इतना भगवान महादेव के दया से हमरा बेटा बेटी है, आ जे का रनिया कर देलक हल। का कैलखन गुरु भाई बहना की एकदम गबड़ा खनैल खान गड्ढा डोलजर से, आ खना के आ पांचों रनिया के बढ़िया से खिलान पिलान करा दिलखन, पेन्हा ओढ़ा दिलखन, आ पांचों के बिछावन लगा दिलखन गड्ढबा में, आ कहलखन कि पांचों अपन अपन पर जाके सूत जा। गुरु भाई बहना पांचों रनिया जाके सूत गेलखन, आ सूत गेलखन। रनिया तो पांचों जानले करे कि अब बेटवा बेटिया रजवा के चलल त हमनी के की बच्चे देत, अब तो हमनी के पांचों के मारिए देत। पांचों जब जाके सूत गेलखन गढ़वा में अपन बिछावन पर, तब का कैलखन गुरु भाई बहना की डोलजर से कुल से मट्टी से झकवा दिलखन, पांचों रनिया के डोलजरवा से झकवा दिलखन। आ इधर सीमानी राजा के रानी बन गेल खान, राजपाट ले लेल खान आ हुनकर बेटा बेटी रहे लगल खान अपन। गुरु भाई बहिना ई तो सीमानी दुख कैल खान, लेकिन सुख वही कैल खान। तो गुरु भाई बहिना झूठ बोले से झूठ ना हो जाए, सच्चा बात सच्चा एक दिन होवा है। गुरु भाई बहिना बहुत पाँचो रनिया उदवास कैल के हल सीमानी के, लेकिन शिवानी सुख कैल के पाँचो रनिया गड्ढा में डोलजर से झका गेलै। गुरु भाई बहिना बेटा बेटी सब सीमानी के मिल गेल, राजा साहेब मिल गेल खान, धन दौलत मिल गेल और रानी बन गेल खान, सारा चीज हो गेल खान। त रानिये ओहे सीमानिये न सुख कैल खान गुरु भाई बहिना। तब गुरु भाई बहिना त पर्वत पहाड़ पर शिव के मंदिलिया, पर्वत पहाड़ पर शिव के मंदिलिया, चरचबा जे सखी बड़ा निक लागे, चरचबा जे सखी बड़ा निक लागे, कहता निक लागे सुनता निक लागे, चरचबा जे सखी बड़ा निक लागे, चरचबा जे सखी बड़ा निक लागे, पूजता निक लागे देखता निक लागे, पूजता निक लागे देखता निक लागे, चरचबा जे सखी बड़ा निक लागे, चरचबा जे सखी बड़ा निक लागे। पर्वत पहाड़ पर शिव के मंदिलिया, पर्वत पहाड़ पर शिव के मंदिलिया, चरचबा जे सखी बड़ा निक लागे, चरचबा जे सखी बड़ा निक लागे, कहता निक लागे सुनता निक लागे, चरचबा जे सखी बड़ा निक लागे, चरचबा जे सखी बड़ा निक लागे, देखता निक लागे पूजता निक लागे, देखता निक लागे पूजता निक लागे, चरचबा जे सखी बड़ा निक लागे, चरचबा जे सखी बड़ा निक लागे, कहता निक लागे सुनता निक लागे, कहता निक लागे सुनता निक लागे, चरचबा जे सखी बड़ा निक लागे, चरचबा जे सखी बड़ा निक लागे। गुरु भाई बहिना राजा रानी अपन तो आजाद करे लगल खान, तो कितना खुशी के बात है गुरु भाई बहना। ता गुरु भाई बहना मेरा कथा अच्छा लगे ता वीडियो के लाइक करिया और सब्सक्राइब करिया और कमेंट में गुरु भाई बहना हर हर महादेव घर घर महादेव लिख दिया गुरु भाई बहना, जरूर से जरूर गुरु भाई बहना हर हर महादेव घर घर महादेव।